आय हाय। हाय, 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 हाय। हाय मेरे शेरा, देखिए मैं किसी क लागी। आय हाय। लागण नै के तू इब अप्सरा लागेगी, हो जा लिया तेरा टाइम है, और के रहा ही रहेगा। इन बिलोटणे बरगे दीदयां नै उरे नै भी फूक ले। हाय रे मेरी कटखाणी, देखण जोगी तू ही वोही सै। बेरा ना इस रूप नै कित लकोई रह सै। सारी हाण ढेमाणी की ढाल होई रह सै। तू मेरी बेइज्जती करे सै के बड़ाई करे सै? दांत भी रांड की तरियां, तेरा भी बेरा ना लागता, हांसे सै के रोवे सै। सही कहूँ सूं मेरी सास सुगी, जै नुए रहवै ते कितनी सुथरी अर प्यारी लागे सै। पर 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 के, आगे भी बोल ले, अक तेरी बैटरी बैठ गई? अरे कुछ ना, तन्नै तेरा थोड़ा यो वजन डोब रह्या सै, इसी लागे सै जणू पहला खाड़े में रहमती हो। टोक दी, टोक दी ना। तेरा यो मेरे खाण पीण पे नाक मारना किए दिन मेरा जी काढ़ के छोड़ेगा। हाँ। अरे ना रे ना मेरी रज्जो, इसी बात ना करे, तेरे बिना मेरा कौन सै? घणी चौपड़ चौपड़ बात मतना लावे। मेरी गैल के ऊक चूक बन गई ना, तो तेरा मी होण तै पहला ए किसे ढिक्कर गड़नी नै घर में ल्या बैठावैगा, बेईमान किते का। हाय रे मेरी चंद्रकांता, तेरी जगह ले भी कौन सके सै? हाँ, ले भी क्यूकर लेगी? तेरे बचे खुचे लटूरां नै पाड़ गेरूंगी। अरे पाड़ा पाड़ी नै छोड़, तू नू बता आज या बिजली कड़े पड़ेगी? या पड़ेगी थारी साल में, समा जाइए तू भी गैल्यां। अरे ना ना भागवान, साल में नहीं, गाल में पड़ जिए। हैं? गाल में? अरे गाल की ईंट तो ठीक हो जाएंगी, पर इस फरस नै कित पड़वाता हांडूंगा। ओए, देख फरस की कितनी चिंता हो रही सै, उतनी के नै। और होवे क्यों ना, अपने आप तो इतना मांस चढ़ा रही, जै पड़गी ना तो इतनी लग जावेगी। तू जा नै, तेरे बोल में तो करेले जितना भी स्वाद कोन्या, अर मैं तो जा सूं पाणी लेण। ओए होए गजबने, साची बताऊं रज्जो, तन्नै छेड़न नै इतना मजा आवे है कि बिजली की तार छेड़न नै भी ना हामता। अच्छा, जोड़ में मैं करंट मार दूंगी ना, खाट में पड़्या पड़्या खुलेगा। अरे तू पाणी लेण जावे सै, अक मेरे गात का पाणी करके जावेगी? क्यों, पाट गए ना पंखे? जा सूं पाणी लेण, पाछे बतलाऊंगी अक शंगरी मंगरी बहू नै छेड़न का के हाल होया करे। अरे तावली आ जाइए। या दुनिया, या साइकिल मेरे नाम की नहीं, मेरे काम की नहीं। इसने फूक दूंगा, इस पे थूक दूंगा। थू। या दुनिया, या साइकिल मेरे नाम की नहीं, मेरे काम की नहीं। अरे बिरजू, तू क्या समझता है? ये पैड़ नहीं, हाथी का पंजा है। अरे बोलता क्यों ना? क्यों बैंड आला की तरियां झुंझुना सा बजावे सै? कड़े गई तेरी सरगम? तने मेरी हारमोनी में लठ दे दिया, सुर के घंटे में लिकड़ेंगे। ए मेरी सुसड़ी के, इब कुणसा बड़प पड़ा सै? जो तू दुपारी में सिकण लाग रहा? सिकण नै तो मैं किते नी कुकड़ी भूनता, पर मैं आज इस लोहे नै जीवता नी छोड़ूंगा। अरे ओ, मेरे बुढ़ापे की सेटिंग के, इस लोहे नै तेरा के बिगाड़ दिया? दे भी के दिया तन्नै मेरे तै, या 70 किलो की लाश घसीटणी पड़ै सै। एक छोटा सा नाम था, उसकी भी जमाने नै सुहान नी होई। अरे ओ नंगे, जमाने का के कसूर, याद कर वे पल। जब तू मन्नै नाड़ में डबोवै था, मैं बच गया, अर यू तेरा नाम डूब गया। बिरजू, के रोला कर रहे सो? इस वर्कर तै के बतलावै सै? मालिक तै पूछ, के रोला सै? मास्टरनी, या तो म्हारी प्यार की तकरार सै, अर इसनै तो कोए कोए समझ्या करै। अरे, मैं भी तो इस जकोई नै नुए समझाऊं था। करवा चौथ आले दिन सारा दिन भूखा क्यों मर्या था? देख लिया, कोई भाई डोई, दो चलू पाणी प्याण जोगी भी ना होई। लाला जी, इब यू पाणी प्याण का ना, पाणी चढ़ाण का हो रहा सै। हे भगवान, इस बरगी काबर की मत सुणिए, ना तो नारी समाज तै मेरा दाणा पाणी उठ ज्यागा। अरे बेटा बिरजू, मैं तेरी सारी जज्बातां नै ढोऊं सूं। फेर इसी बात सै तो करवा दे ना इसका परथा। अच्छा, या बात सै। ओम श्री गणेश मंगलाय नमः। ओम मूषक वाहन। ओम श्री गणेशाय नमो नमः। यो के था? चट मंगणी पट ब्याह। अरे बिरजू, ले जा ना बोडिया नै भीतर नै। अरे देख, तेरे कितने सुथरे करम, पढ़ी लिखी बहू आगी। तम जाओ ने, बेसोधी के काटड़ो। ए बोडिया, थोड़ा रुक तो जा। इब्बे ते दादा कीड़े की धोक भी ते मरनी डाड़ी सै। अरे ओ सूड़े, तेरे बस की कोना लुगाई थामणी। लाला जी, बहू भाजगी। हो बण के नै ब्याली जब तेरे घर आऊंगी, लंबा सा काढ घूंघट पाणी नै मैं जाऊंगी। हाय, बण के नै ब्याली जब तेरे घर आऊंगी, लंबा सा काढ घूंघट पाणी। आए रज्जो, आज क्यूकर तेरी फिरकी सी बणी हांडै सै? ए बेबे संतो, फिरकी मेरी ना, किसे और की ए बणेगी आज तै। आए, किसकी? वो तो मैं बताऊं कोन्या, अर 2-3 घंटे पाछे तन्नै आप ए बेरा लाग जाएगा अक इलेक्शन कौन जीतेगा। आए, आज कौन सा इलेक्शन आण खड़ा होया? ए कुछ ना, तू ना समझे इन बातां नै, इस खातर तो न्यारी ढाल तै सोचणा पड़े सै। देख ओड़ बड़ी सांडणी क्यूकर गिरकारी सै, अर इसी लागै सै जणू लाल रंग पै कुत्ते नै उल्टी कर राखी हो। ए हम तो मोटे दिमाग के ठीक सां, तू नू बता, यो दामण नया सै के? क्यों, तन्नै के इसमें कपूर की गोलियां की बास आवै सै? अरे, म्हारे ते तेरा देवर पुराणे गातड़ नै संदूक की कूण में भी ना गिरण देता, कती नए नए सौदे पड़वावै सै। हे बेबे, जिसका ब्योंत हो ना, वो तो अगाऊ चीज ल्याके गेर दे। अच्छा, तू इसनै गेरे ओड़ ला रही सै के? अर मैं तो न्यू कहूं सूं, पीसे के छाती पे धर के लेके जाणे सै, अपणे नए नए दामण पहरो अर मण मण के ढूंगे मारो। अर अच्छा जीजी, मैं तो चालूं सूं, सरपंच मेरी मी की ढाला बाट देखता होगा। देख किसी आई धन्ना सेठ की बेटी, इस बोरे में पाछा घाल कर राजी हो रही सै। काम सै इसका हंसणा हंसाणा, ना सै नया और ना सै पुराणा। तेरे तै इब ताईं यो कट्टा ए धुया पड़ा सै, अर वो बाथरूम में गाभे का ढू लाग्या पड़ा, उसने कुण धोगा? इस सीळी रोटी ए तो दे है, कुण सा तनख्वाह पर राख राख्या हूँ, सिर पर चढ़ती आवे। गरारे का तो धंधा तो फूकणा ए पड़ेगा। एक दारू ए तो पीऊँ हूँ, कुण सा तेरे पर लोन ले राख्या है, पट पट पड़न लाग री। हाय मेरे बलूटणे, मैं के तने कर्जदार बताऊं हूँ, लत्ते पत्ते तो मैं आप धो लूंगी। चाल, मने तेरे ते बात करनी है। यू प्यार आला मी कुकर बरस गया बे? हाय मेरे फूटे ओड़ कप, तू मेरा एक नया दामण ल्या दे नै। हैं? नया? वो पुराणे कित गए? वे तै मूसां नै कुतर राखे सै और जावे थे कित। उनके थेगली थागली ला ले, क्यों रुपया का बरतू बांधण लाग रही है? इब तने पीसे दिखण लागे, जब दारू पीवे, जब कित आ जा सै। मन्ने नी बेरा, मन्ने दामण ल्या के दे। ना तो वा डोलू से मुंह आली मेरा नुए खून फूके जागी। कुण? वाए, और कुण? सरपंच की लुगाई। अच्छा, उसकी चढ़ाई और चूड़ी है ये, अर आंदे तने मेरा लठ चढ़ा दिया। देख ले, जै तने आज घाघरे आला काम ना करया ना, तो रोटियां का जुगाड़ और किते टोह लिए। ए मेरी सूरजमुखी, छो में ना आवे, इब्बे जाऊं हूँ और काम फेर करूंगा। फेर ल्याओगा कित्ते? ले रहा को गन्नी? चाहे मन्ने अपणे हाड बेचणे पड़ो, तन्ने जरूर अनारकली बणा के छोड़ूंगा। अरे नाने, आज ये आंधी किसने उड़ा होगी? आंधी? हैं? मैं ही आया। आड़े पड़ जा। अरे इसे बखत में तू कित मरण जा सै? अरे मैं कोपन पहन लिया हूँ, सरपंचनी भाभी का घाघरा उड़ गया था। अरे इसने तो आंधी कहूँ सूं। अरे उस्ताद, आंधा तो तू होया जो दूज के चांद ने भी आंधी बतावे। अरे बिराणे फूल, राम राम। एक बात का कहिए, भाई रोए। जब तने सुनाया कोन्या, तै भाभी क्यों सलेंसर की ढाला ताती हो रही सै? अरे भाभी, इसका कहने का मतलब है प्यार भरी राम राम है। ठीक सै, ठीक सै, ले ली थारी राम राम। भाभी, एक बात बूझूं, इतना भारा दामण पहर के तेरी टांग बोझ नहीं मरती? हाँ, तू चला जाइए ईंट लेके सेकण ताई। कुछ ना होता देवर, आराम आराम ते सब बाण पड़ ज्या सै। भाभी, यो कुर्ता आड़े ताई सिमा रखा है, अक इसके बटन भी खुल जा सैं? जाए रोयो, एक थप्पड़ में थारे बटन खेंडे खेंडे हांडेंगे। भाभी, तू तो ऊँ नाराज हो रही है, देवर भाभी का तो न्यू मजाक चलता रहा करे, और ऊँ भी आज तो तू कति आखर लागे सै। और कति इसी लागे है, जाणू बळद का खूनी दस्त लाग रहे हो। ओ ग्यालो, थारे मुंह ते तो आच्छी बात लिकड़नी ए बंद होगी। भाभी, तू तो पिंडी भी कति मूसल की ढाला पाड़ रही सै। ठीक कह है उस्ताद। भाभी, तू इन्ने म्हारे ते दे दे, जाड्डे में बाजरा कूटण के काम आ जाएंगी। थारा भाई सब क्यां की मौज राखे सै, ज्यां ते देही बढ़िया सै। ठीक है भाभी, देही तो कति बरमासी ले रही है। नखटुओ, थोड़ी सी हाण में तमने मेरा सिर ते पायां तई का एक्सरे कर दिया। एक्सरे, एक्सरे नहीं भाभी, हम अल्ट्रासाउंड भी कर दिया करें। अल्ट्रासाउंड? अरे ओ गुरु घंटाल, अल्ट्रासाउंड नहीं, उल्टा साउंड हो है। अरे ओ संता बंता, तम करो ना करो, कम ते कम कहना ते सीख ल्यो, अल्ट्रासाउंड होया करे। कोई बात ना भाभी, तू पढ़ा दिया कर को कायदा कुयदा। भाभी, तू इसकी सारी मत सुनिए, इसका तो वो काम सै, ठाली डूम ठिकाना ढूंढे। मन्ने बतेरे काम सै, थार पे तो चाहे सांझ तई बत्ते फड़वा ल्यो। शेरा। अरे कित का शेरा? गादड़ किते का। लिकड़ बाहरी। अरे गागड़ी में बड़े बैठा सै। अरे क्यूकर कांच के ताण हो रह्या सै? अर थोड़ा हंगा कम लाया करे, कदे पजामे नै धास दे। अरे इसने क्यूकर बेरा पाट्या, मन्नै तड़कै हाथ नी धोए। अरे मेरा पजामा, चाहे उसमें मैं हगूं, चाहे उसमें मैं मूतूं, तेरे कौन सा धुआण आ गया मैं? जिसा बोल्या सै, मुंह में तै उसी ए बांस आई सै, सोरड़ा किते का। अरे गू मूत तै बाहर लिकड़ के बात बता के सै। कित गई वा डेगचा थोबड़ आली, नाश करणी, म्हारे घर में आग ला दी। अरे भाई, कौन सी आग? अरे किसने ला दी? उस तेरी बन्नो ने। आप तो रफड़े रफड़े, दूसरे ने क्यों रजावे? फिर गलती तो उसकी होई ना, जो उसकी फंटियां में आवे। आई कोन्या, ल्याई गई सै, कति ठाडी पर राखी है। मेरे तो बोतल के तो पीसे भी कोन्या, उस खातर घाघरी कित तै ल्याऊं? ओहो, तै यो कलेश घाघरी का सै। तू घणा ना बोले, कड़े लठ बाज जाएंगे। तेरे तो कुछ होना नहीं, मैं जरूर मर जाऊंगा। अरे तू जा भाई, उसने मैं समझा लूंगा। ठीक फैसला लिया, नहीं तो कुणबा घाणी हो जांदा। अरे आगे तो ऐसी बात नहीं आ जे। आए बेबे, के बात? न्यू क्यूकर किसे की बाट सी में बैठी सै? ए कुछ ना मास्टरनी, वो मेरा खसमड़ा मेरे ताई दामण लेण गया था, अर इब ताई ना बोहड़ लिया। के बात बेबे, किते ब्याह ब्यूह में जाणा सै? ए ना ए, वा रज्जो दामण पहर के घणी माच री थी अर मन्नै उसकी हवा फैल करनी है। इस बात पे म्हारे घर में कलेश माच रहा है। ए बेबे, किसे का ब्योंत भारा, किसे का हळका, घणी रीस भी घरां में कलेश करा दिया करे, जुकर थारे घर में हो रहा। कहवै तो तू ठीक सै बेबे, मैं भी खामखां रीसली बण के अपणे घर की शांति और खो बैठी। ठीक सै तो बेबे, जै तू समझ गई तै। किसे नै ठीक ए कही सै, जितनी सोड़ हो उतने पैर पसारणे चाहिए। अर मैं तो जाऊं सूं। कह ते ठीक सै, मेरे तो फालतू दिमाग तो इस मास्टरनी में पाया। हाय रे मेरी कटखाणी, देखण जोगी तू ही वही सै, सारी हाण। अरे गाल की ईंट तो ठीक हो जाएंगी। और होवे कोन्या? तू जा ने, तेरे बोलण में तो। तन्नै दे भी के दिया मेरे तै? भाभी, तू तो टांग भी कत्ती मूसल की ढाळ पाड़ री सै। भाभी, तू इन्नै म्हारे तै दे दे, जाडे में बाजरा।